जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। कइसे आप मन? सब बने बने हवा ना? मैं आशा करत हव कि आप मन सब कोई स्वस्थ होइहा, बढ़िया होइहा संगवारी हो। हम मन सब कोई स्वस्थ हन, बढ़िया हन। अउ आज जो है देखो, ननकी हा एक ठा आमा लाए हेवय, ये दे, अउ ओला लइका मन ला ललचवा ललचवा के खात हेवय, अउ नइ देथे कोनो ला। ये दे अपन हा खात हेवय अकेल्ला अकेल्ला। देखा संगवारी हो, देखा ये दे, एसने चाचा रहय, देखा ये दे। ननकी जय जोहार कहि दो ना। जय राम। एती ल देख के कहा ना ता। जय राम। ए दे। प्रियांश हा, ए दिस ना प्रियांश, दिस ना आमा तो धनी दिस, नहीं दिस। दिस, दिस। ध्यान से बता दो। अब ननकी ह सुई लगवाए तभो ले कइसे आमा खाथे। खाथे ना। कटर्रू ए हा कटर। ए हरे ननकी भात खाथे। का साग मा खा जी? मच्छी नहीं है लेकिन रमकेलिया। ता मिठाथे नहीं मिठाथे मोर रांधे हा। मिठाथे लेकिन मच्छी साग भी कहाँ गए? मछली वही में डला है भाई, खावा खोज खोज के। देना था वो। त संगवारी हो, बने रहिहा व्लॉग म लास्ट तक। अउ हमन जाने वाला हन, है ना, अंजन लाला मन घर। तो अंजन लाला कोन हरे, आप मन ला मिलवाहूँ अउ मोरो बचपन के नाम बताहूँ, है ना। अउ अंजन लाला काकर नाम हे, तिहू ल बताहूँ संगवारी हो। बासी खाई। हाँ। हे रे, इहो जान डारिस मोर नाम ला। काकर नाम हे बासी खाई? तेकर। हे रे अम्मा। बासी रहते ते खाए नून मिर्चा ला गुड़ ला। अब बटकी बटकी बासी ला खाए ते ओकरे नाले के बासी खाई धरे हे। देखा, एहा इहाँ ला हवय, अउ मैं हा मोर मइके म रहे हव, तभो ले अम्मा हा देखत रहिसे मोला ना अम्मा। हाँ, वो दे। वीडियो में जी, वीडियो में। कौन वीडियो में? तो का कहथे, तोहर ममा दाई के बिहान होइस ते समय के। बासी खाई ना, तोहर भौजी धन कोन तो बता दे ना भाई। त ननकी हा ओ वीडियो के चर्चा करत हे संगवारी हो, जेमा मोर नाम ला बता रहे ना आप मन ला, मोर बासी खाई नाम हे, मोर चाची हा बुलाथे मोर वही नाम से, ऐसे कहिके बता रहे ना आप मन ला, ओ वीडियो के बारे में बताथे भाई। तो लिंक हा डिस्क्रिप्शन में हवे संगवारी हो, नीचे जाके देख लिहा, है ना। अउ कमेंट करे करा संगवारी हो, कौन कौन से टॉपिक में आप मन ला वीडियो चाहिए, मैं हा पूरा कोशिश करहूँ संगवारी हो, आप मन के हर क्वेश्चन के, है ना, सवाल के जवाब देहे के कोशिश मैं करहूँ। अउ जल्दी ही आंसर एंड क्वेश्चन वीडियो आने वाला है संगवारी हो, तो आप मन ना ज़्यादा से ज़्यादा सवाल करो संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, मैं तैयार होत हूँ अभी, ये दे लगभग लगभग हो चुके हूँ। तो मैं ये दे कान के पहिरत हूँ। तो संगवारी हो, कई झन मन ना देखथे त कहत होही कि एहा कान के कइसे नहीं पहिरे, ऐसे कहिके। त गर्मी म ना बिल्कुल भी नहीं पहिरे सकंव संगवारी हो, मैं कान के ला ना एकदम, मतलब गर्मी के कारण नहीं पहिरे सकंव। ये दीगर दिन म तो हमेशा पहिरे रथंव, लेकिन गर्मी आथे ना तो कान म ना फर जाथे संगवारी हो, है ना, फरे मतलब जानथे ना अपना, तो फर जाथे संगवारी हो गर्मी म पसीना के कारण, है ना। तो मैं गर्मी म कान के नहीं पहिरंव संगवारी हो, कम ही पहिरथंव, है ना। ले दे। हो गेन तैयार। ले दे। अउ एक झन मोर सब्सक्राइबर हे, तेहा कहत रहिसे, "त सिंदूर काबर नहीं लगास?" कहत रहिसे। देखो, मैं कतना कन सिंदूर लगात हूँ। अउ केशव के पापा भी तैयार होथे, है ना। अभी हमन पहुँच चुके हैं अंजनी मन के घर के सामने में जस्ट। ये हरे दे मंदिर, ये देखा, अउ ओ पार ह तालाब हे संगवारी हो। एती बहे केशव पापा ह। खोला रे, खोला रे, फइका ला रे। नहीं खुला थे, तब अपन तो बाहर। फइका ला खोला, पहुना आए हन। ए दे। खुश रहा। चल आवा। चल भाई, चल। देखो। तो संगवारी हो, ये देखा, हमन ला पानी दिसे, तेमा गोड़ धो लिया जाए, है ना। अब गोड़ धोबो। ए दे। तो हमर छत्तीसगढ़ के पहली नियम हे संगवारी हो, पहुना आही ना तो पानी एक लोटा निकालना जरूरी रथे, है ना। हाँ, देखो अंजनी मन घर हे पक्का आमा। अउ ए ले रिता दे साग ला। त मैं ह लाए हूँ, हमर घर के सब्जी हे संगवारी हो, अंजनी मन बर लाए हूँ मया करके। ओमन रोज रोज आलू आलू खाथे। तो हमन अंजनी मन के इहाँ आ गे हन ना अंजन? नहीं आए हस दाई? कैसा लगा मेरा मजाक? देख, नहीं आए हस कथे। अबे देखा, अंजनी मन के इहाँ ना परेवा हे, देखिया बतात हूँ ना, परेवा। ए हरे नींबू पेड़, त नींबू में चप्पल कैसे टांगे हन अंजन? ठुआ ए वो। काए? ठुआ, ठुआ। हाँ। नींबू के ठुआ, तभो तो देख नहीं फरे एको ठी। हाँ, त चप्पल ला टांगे ले का होथे? मोला खुद पता नहीं है, फेर ठुआ ए कथे तेला जानथों। हाँ। तो संगवारी हो, अंजनी नहीं जानत हे, मैं बता देत हूँ। चप्पल वाला टांगिया ना, तो फलय नहीं, फूलय नहीं ना, तेहा फलथे फूलथे। झन बेटा। तो संगवारी हो, हमन ना बबा ला देखे आ रहेन, बबा ला बने नहीं लागत हे ना, तो ओला देखे आ रहेन संगवारी हो, है ना। ये देखा, ये हरे बबा, मतलब अंजनी के ना ओकर बूढ़ा ससुर हे, है ना। तो ओकर तबीयत ठीक नहीं रहिसे, तो देखे आए हन। तो संगवारी हो, अंजनी ह काय बुता करत हे? तो आप मन ला मैं कहे रहे ना, अंजन लाला से मिलवाहूँ कहिके। तो ये हरे दे अंजन लाला, है ना, एला हमन बचपन से ही एला अंजन लाला कथन, है ना। अउ मोला का कथे? राजन लाला। हाँ, त एला अंजन कथे, मोला राजन कथे। हाँ, अउ बासी खाई नाम ला तो जानते छ आप मन, है ना। तो ये हरे हमन के बचपन के नाम, है ना। त का बुता करत हस? ए दे चाय दी, हाँ, आप चल, चल बैठ, चाय लेके आ। हाँ, चाय लेके आही वो हा। अब एला ना भुरू लाल भी कथन संगवारी हो एला। जबरदस्ती बता दे। Oh my God! Wow! नहीं जानत रही थी वो, जबरदस्ती मोबाइल में बता दे। एला ना भुरू लाल भी कथे बाबू ह। भुरू लाल कथे, अंजन लाला कथे ओला। त हमर घर कब आबे? तुमन घर पता नहीं, राजन घर तो देखते छाछ ले समय निकाल के आबो। आँखी के ऊपर ले लेके ना कान के ऐसे, ऐसे नीचे से लेके ना ऐसे कान के ऊपर। त अंजनी है ना, मोला योगा सिखोथे। ले ना, एक घाव करके बताना। नहीं देना। ले ना। ऐसे। हाँ। नीचे से लेके ऐसे ऊपर। हाँ, अउ कान आँखी के ऊपर नहीं लेना है। आँखी के ऊपर लेबे त कान के ऐसे नीचे साइड लेगबे। हाँ। अउ आँखी के नीचे लेबे त ऐसे कान के ऊपर साइड लेगबे ऐसे। तीन बार भी करे म ना, वो मोबाइल वाला कथे भाई। हाँ। तीन बार भी करे म ना आँखी अच्छा फील होथे कथे। तो ये हरे अंजनी के योगा, तेला मैं करके देखूँ, है ना? अउ ना, ये अच्छा अच्छा, ए देहू जाथे। त अंजनी है ना, अच्छा अच्छा ट्रिक बताथे संगवारी हो, एकदम एक से एक। देखन ना अंजन ऊपर में। त संगवारी हो, हमन तो आ जाथन भाई, अउ नहीं जाए त का करबो? आबो ना हो। त हमन आ जाथन, यहाँ नहीं आवे। कमल आबे। जात हूँ। चल, मोर चप्पल लेके आ रे केशव, भुला गए। ये दे। त ये देखा, मोर बर का जोर दिसे, एक बोझा। ये दे। एक बोरा खाथे। चला। हाँ। खुश रही। हाँ। तो संगवारी हो, सुबह कन के आए रहेन, अभी शाम के 5 बज गे संगवारी हो। अउ ये देखा, हमन घर आए बर तैयार हो चुके हन, है ना। तो कैसे लगिस हे संगवारी हो आज के वीडियो हा, कमेंट करे करा जी, है ना, ताकि हमन ला अच्छा लगे, है ना। तो मिलबो फिर से एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए हमला देव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।